राख वाख सब आगी भरे हे काय में। हाय, हाथ जलिस। ए, सुन तो वो। हाँ। अरे, खड़ा तो हो। मैं हा एक कन संगवारी घर डहन ले थोड़ा पान ठेला तरफ के घूम फिर के आत हों। ले ते घर के बूता काम ला कर डर, रांध कर डर, रांध कर डर। हाँ। है ना? ये दे, ओला तो साफ करत हों चूल्हा ला। ले त मैं जात हों। ए, सुन ना। ए, काय? वो बर ना। हाँ। खाए के लाबे ना। खाए के लाहूँ? हाँ। ले खाए के कहीं कुछु चना चरबन तोर बर लेके ला दूँ। गुपचुप लाबे। ले गुपचुप ला दूँ। अउ सुन ना। अरे, डौकी, अउ का हो गे रे? अउ मोर बर चाट भी लाबे। चाट? हाँ। चाट अलग से लाहूँ? हाँ। प्याज व्याज, दही वही बढ़िया डला के सेव, है ना? हाँ, सब चीज ले चल भाई, उहू ला दूँ, हैं? हाँ। अउ सुन तो। अरे, हदास कर डरे रे डौकी, अउ का हो गे तोला रे? ए, बहरी हर एकदम ठुठवा हो गे, एक ठी लेत आबे। बाहरी तक ले कहूँ? हाँ। ये ठुठवा हो गे? ले भाई, आ गे, बाहरी तक लाहूँ। हाँ। नहीं, राख तो फेंका गे, जात हूँ खाना वाना बनाए। अभी बाँचे हे फेंके बर, ओहू ल जाके फेंक के आ जात हूँ। गंदा पानी हे, ओहू ल फेंक के आ जात हूँ। तो मोरे ऊपर ते पानी के फेंके रे पाए। त का मैं जानबूझ के फेंके हूँ का तोर ऊपर में पानी? तोर आँखियों नहीं दिखाई ना कि बहारत हे तेला गली ला अपन। तोर आँखी नहीं दिखाथे का? जब मैं बाल्टी धर के निकले हूँ तो थोड़ा ओती खसक के बहार लो कहिके। नहीं, मैं ह ओती मुँह करके बहारत हूँ, त तैं तो एती मुँह करके फेंके तो तोर आँखी तो बटबट ले दिखात रही। जब मैं फेंके हूँ पानी त मैं तोला नहीं देखे हूँ। कोई नहीं हे कि मैं पानी फेंके हूँ। आँखी ला मूंद ले रहे। नहीं, तोरे कस ऐसे करत रहे हूँ। नहीं, तो पानी ला फेंके तो एती के देखे तो होबे तो है ना। ले ना चल हटा ना, जानबूझ के नहीं फेंके हूँ मैं, हाँ, गलती से फेंकाइस हे पानी ह। गलती से फेंकाइस हे, उल्टा गलती हे, उल्टा मुँह चपर चपर करत हे। तैं मोर से चपर चपर मत कहिया कर। तैं हमन ऊपर काहे पानी फेंके हवस? जब मैं बोले हूँ ना, गलती से बहनी पानी फेंका गे हे, तो बस ना बात ला हटा ना, इतना बड़े लंबा चौड़ा करे का जरूरत हे? अरे चल हट, चल निकल अपन घर भाई। अरे निकल तैं। अरे चल तैं निकल। चल चल, तोर जैसे 36 दिन देख चुके हूँ मैं। निकल। जानबूझ के भी ये अंदरी हो गे का दाई? पूरा धुर्रा ला मोरे ऊपर छिंचाथे। देखो ना, एकर बहुत चर्बी चढ़ गे, उतारे एकर चर्बी ला। जेतका मना करबे, ओतका चढ़बे रे। जब गलती से पानी गिरे बोलते तो मानत नहीं, अउ पूरा धुर्रा बहारा जैसे मोरे घर का दिखत रहा। मैं जान के करे हूँ, बता तू अब तैं हा। मैं अउ उतना टाइम पानी फेंके हूँ तो जानबूझ के नहीं फेंके हूँ। अउ मार तैं ऐसे ऐसे बहारत हस, मोरे चंगना म पूरा कचरा लात हस। मैं जानबूझ के नहीं बहारे हूँ। अउ देखे पूरा मोरे ऊपर म गिस हे कचरा, तोला शरम लगथे थोड़ा कन भी? तोला शरम लागथे जब तैं देखा था तो दूरा म काबर बैठे था, घर पर चले जा। मोर घर, मोर दूरा, मोर जमीन। मोर घर, मोर अंगना, मैं कतको में बहारंव, करो कति बहारंव, तो का करे? त देख, अपन डहर ला तैं बहार। हाँ। ओती कर। हाँ। एती बर काबर कचरा करत हस? मैं हे ना, ले इससे बहार के लेगे हूँ, कहीं करत रहे मैं, हाँ। तोर जगह एती ले तो देख पहली कचरा केती हे ओला। ओती का ये देख कौन में रहे कचरा तेला। मार पूरा मोला कचरा में बोर दिए हस। तो मैं तो नहीं कहे, तो दूरा में बैठे रहे तो मैं बहारत हूँ कहिके। तो इंसान हर देख भी सकत हे, भगवान दू ठी आँखी दिए हे। तो तहूँ देख सकत हा, तो घर पर चल देते। बहुत जुबानी होथे ना तोर। तोर तो, नहीं ना, तोर तो ऐसी तैसी बहुत है, लड़त रहत देख, तैं जानबूझ के मोर से झगड़ा अरे, अरे, मत करे करता। का हो गे? अरे, का हो गे, का हो गे भौजी? तो डौकी ला समझा दे। बिहने जुआर गलती से पानी ओकर ऊपर में फेंक चुके हूँ। हाँ, हाँ। नहीं तो मैं बोले में बहनी गलती से फेंका गे पानी। एक मैं घर चल दिए हूँ। अब मार मैं इधर बैठे हूँ। तो मार बहारथे अंगना ला पूरा कचरा मोरे ऊपर। अउ पूरा कचरा मोर घर में। अरे जो भी होइस हे ना, तैं अपन घर जा, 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 जा। समझा दे तो डौकी ला। मैं ले समझा दूँ, समझा दूँ, ठीक है, समझा। बड़ा शेखी मार के घूमथे। नहीं, ठीक है, समझा दूँ। अरे चल, फट मत लागे कर, फट मुँह मत लागे कर, चल। हाँ, ले, चल, चल। तैं घर काम करबे ना, चल, तैं चल, जा, जा। आज के आए, ओ करिया डौकी अति चढ़ बढ़ गई है। एकदम मोरे तीर झगड़ा करथे। आन दे मोरो डौका ला, बताहूँ। एकर पूरा चर्बी उतारहूँ। अरे, ते कइसे एकदम गुस्सा में हस वो? अभी बढ़िया मैं जात हूँ के मोर बर गुपचुप ला देबे के हे, अइहे ला देबे तो वहे ला देबे, भेल ला देबे के। तोला का हो गे? मैं तोला मारे नहीं हूँ, पीटे नहीं हूँ। काय बात हे तेला बताबे रे मोला रे डौकी। एक ठी बात मैं बोलत हँव, मोर बात मानबे कि नहीं? अरे, ते घर के लक्ष्मी अस रे, तोर बात ला नी मानहूँ, त का दूसरा आदमी थोड़े मानही? मोर बात ला ते मानबे, तोर बात ला मैं मानहूँ। अइसे का बात होगे, ते मैं तोर बात ला नी मानहूँ जी? बोल तो, काय बात हे, बता तो। ते करिया ला जाके मार। हाँ? करिया ला जाके मार। करिया ल जाके मारों? कस रे निपोर के, करिया ह मोर बचपना के दोस्त हे, नानचुन लइका लइका रहेन, तब के अतिक दिन होगे हमर मन के दोस्ती ला, संग में बइठना, उठना, पीना, खाना सब चलत रहिथे। अउ करिया ल ते मार कहिथस, त कहीं करिया ह तोर से अन्याय करे, कोई हाथापाई पकड़े हे का? नहीं। तोला आँखी वाँखी मारे हे का? नहीं। अरे, त कहीं तोला इशारा उशारा करे हे का? नहीं, कुछ नहीं करे। अबे त काबर मारहूँ रे साले डौकी? ओकर डौकी मोर से झगड़ा करथे। करिया के डौकी तोर से झगड़ा करथे? हव। आय? हव। त डौकी झगड़ा करथे, त तहूँ झगड़ा कर ले। आय? अब देख, करिया ल मार कहिथस, वो बेचारा दिखे म साधु भोला भाला हे, अउ ओला ते मार कहिथस, त ओला मैं काबर मारहूँ रे? ओकर डौकी सन हो हे झगड़ा, त तहूँ झगड़ा हो ले। मैं नहीं जानँव कुछु। ओकर डौकी लाए का मोर संग झगड़ा करे बर ओकर डौकी बनाए हो? लाए ओकर डौकी ला। जब बिहने जुवार मैं पानी फेंके हँव, हाँ। गंदा पानी ला, हाँ। तब मैं नहीं देखे रहेंव कि करिया के डौकी ओतिर खड़े हे कहिके। हाँ। त ओकर ऊपर म चल दिस पानी हर। हाँ। तब बोलेंव, "बहिनी, नहीं देखे रहेंव, जगह म पानी हर फेंका गे।" गलती से? गलती से फेंका गे बोल के। बढ़िया बात ला बोले, बढ़िया। बोलेंव कि नहीं? हाँ, फिर का होइस? अब ओखर बाद म एदे अभी मैं हर ए जगह बैठे रहेंव। हाँ। त मोला देखिस हे कि एक जगह बैठे हे बोल के। हाँ। या मार खरेरा म बहारे हे अंगना ला पूरा कुधरा मोर ऊपर। अउ देख कचरा मन कहाँ हे। अरे निपोर के डौकी, आय, अब घर दुआर ला बहारत हे, हवा के झोंका त आय दादा, कभी उत्तर में, कभी दक्षिण में, कभी पूरब में, हवा जे डहन, कभी पश्चिम तरफ। अरे हवा पानी में फेंकाई दिस होही कचरा, कोई बहुत बड़े कोई कचरा लग गे त तोर शरीर के जो स्माइल ह, मूवमेंट दिखत हे, आड़ी तिरछा त नहीं होगे रे डौकी? एकरे बर ते करिया ल मार, करिया ल मार, नहीं मारों मैं करिया ला। मैं नहीं जानँव, अगर ते करिया ल नहीं मारबे ना, हाँ। नहीं मारस ना करिया ला? नहीं मारों। हाँ, त मैं जात हँव मइके। अरे, हे भगवान, यह का डौकी रे, ये तो साले बड़ा उटपुटांग में फंसा दे। ते करिया ल नहीं मारबे, त मैं वो अपन भगा के मैं जात हँव मोर दाई घर के किधर। हाँ, चल देहू। अरे वइसे मत कर रे लक्ष्मी, समझ रे, कोई बात ला समझ। मैं नहीं मारों यार, नहीं मारों ना। मैं नहीं समझँव मैं कुछु बात। ओकर डौकी फालतू फालतू मोर तीर झगड़ा करथे। डौकी करे ना? हाँ। डौका तो नहीं करे ना? नहीं करे हे। त करिया ल कार मारहूँ, फिर भी बात तो आथे। डौकी का करे? हाँ? डौकी का करे? करिया के। अउ करिया काकर डौका हे? ओकर डौकी। हाँ, त दुनों एक होइन कि नहीं? हाँ। हाँ, त ते करिया ल मार। त वो गलती च नहीं करे हे रे, कइसे ते मार कहिथस रे? बचपन के संगवारी हे, ते पीट कहिथस। ले, आज भर सोच भाई घर में रह। अब ये बात ला सोचबो, आपस में समझबो, त मारपीट ला कर लेबो। लेकिन चल तो एक कन खाना बना तो। नहीं बनाँव मैं। अरे चल मैं बनात हँव लक्ष्मी, चल गोड़ हाथ ला चपके ल कहिबे तोर मालिश भी कर दूँ, लेकिन कल देखबो बात ला। चल अभी घर चल तो। दोबारा झगड़ा करही त देखबे, बताहूँ। अरे चला तो सही। अरे सुन तो करिया भाई, एक ठन बात रहिसे, बुरा झन मानबे भाई। बता न गा। अब का हे, तोर बाई अउ मोर बाई, ये मन आपस में कहीं झगड़ा लड़ाई हो गिस होही। अरे। अब पारा पड़ोस में रहिबे तो होय भी जथे। अब ये मन तोर घर के बाई अउ मोर घर के बाई। हाँ। अरे कोई बहरई बटरोई या पानी काजी के बारे में कहीं एक आध दो दो बात हो गे गा। हो गे, हो गे। अब मैं घर में गेंव जी, हाँ। अब मोर बाई हा मुँह ल फुलो के बइठे हे। अच्छा। मैं कहिथों, "कइसे मुँह ल फुलो हस? का बात हे?" हाँ। ते करिया ल मार, करिया ल मार। हाँ। समझाय हँव भाई, हमन बचपन के दोस्त यार हन। हाँ, हाँ। कभी झगड़ा नहीं होहन, लड़ाई नहीं होहन। हाँ। एक साथ खाना पीना, बैठना उठना, चोंगी माखुर हमर सब चालू हे। चालू हे भाई। हे त नहीं, तिही बता। नहीं, वही बात हे। मैं कइसे ढंग के मैं करिया ल मारहूँ? अच्छा, तोर घरवाली मोके मारे ल कहाथे? मारे ल कहाथे। अउ नहीं मारबे, हाँ। करिया ला, त मैं मइके भाग के चल जाहूँ कहिथे। अब मइके भाग के चल दिही, त मैं कइसे करहूँ भाई? हाँ। त एक ठन रिक्वेस्ट हे भाई। अच्छा। तहूँ गलत मत समझबे। हाँ। तोला मैं हा हाँ। मजाक समझबे। हाँ। तोला उत्ता धुरा, उत्ता धुरा, हाँ। मैं मजाक से मारहूँ, ते बुरा मत समझबे, ताकि मोर डौकी ला एहसास हो जाए कि करिया नंगत धर के, हाँ। मोर डौका कुचरिस अइसे कहिके। ठीक हे भाई? ले ठीक हे, बना लेबो, ठीक। बन जाही ना? हाँ, हाँ। बना लेबो, ठीक। ले, ओकर देखौटी में करबो काम ला। ले ठीक हे, अब घर तो अगल बगल में हे ही, पड़ोसी मिलबेच करबो, है ना? है ना? चौरा में बैठे रही हूँ, हाँ। आगे संझा बैठे रहिहौं चौरा म। हाँ। आबे त ओखर बाद ना, हाँ। जो भी अपन घरवाली ती रही, ये दे करिया हे, हैं? हाँ। हैं? ये दे हे, अउ मैं गुस्सा म निकलहूँ अउ तोला धरहूँ, गलत मत समझबे भाई। उत्ता धुर्रा देबे सीधा। बाकी हमर बैठना उठना लगे छे। लेकिन सही में मत मारबे बगा। नहीं, मैं ये मजाक से इसे मारहूँ, चुंदी मुंदी धर के हटाकहूँ। ठीक है, हाँ। ये दाई, ये दादा की कहत रहिबे। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। भले तो डौकी कूदत रही, कूदत रही। हाँ, नहीं, ठीक है, अपन ठीक है? अपन डौकी चेताहा फिर लफड़ा हो जाए। लफड़ा हो जाए। ले, ठीक है, नहीं चेता कोई भी, हाँ। कूदत रही तो कूदत रही। बस ऐसे ना? ठीक है। चल, ठीक है। चल, ठीक है। मौका देख के, हाँ, काम ला करबो, है ना? हाँ, ठीक है। ले, चल, ले, ठीक, चल। जय राम ना। हाँ। रोगहा बैठे हे इति, एखर ना रूप बतात हँव। आ तो गा, आ तो। हाँ। ओ दे देख, 2 दिन हो गे मैं तोला बोलत रहेंव ना। हाँ। करिया ल मार, करिया ल मार, तेने अभी तक ध्यान नहीं दिया। मोला दिखबे नहीं करिस ओ दिखबे नहीं करिस ना। हाँ। ओ दे देख। ते एकले देखत रह, ओला, ओकर मैं ऐसे, ऐसे कर देथों। चाहो, फटाफट, फटाफट, अभी मैं मारत हूँ। ते मजा भर लेत रह, ओका मोर से लग सकी, हैं? जा। अरे, का हो गए? अरे, का हो गए? मारे दे, तो मारे दे, अच्छा करत हे। चल। अच्छा करत हे। अरे हाँ, अच्छा मारे हो, चल, चल। चल, चल, आओ, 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 मार। चल, चल। दे, दे, दे। आओ, सुना। सुन ना, वो दिन बैठेन तो मजा आ गे नहीं, पर एक पियेन तो। अरे यार, लेकिन कुछ भी खाए भाई, पौवा पिए बर पिए रहेन, जो आमलेट जो खाएन ना, माँ कसम, पहली घाव बनाथे तुंहर ब्लॉक में ऐसे आमलेट। तो सुन ना, ओए। वही चीज देख, एक दिन पियत रहेन तो सन्नाटा कैसे पैंट में मुद्दा रहे। ज्यादा हो गए, अरे, पिहल यार, वो सन्नाटा ल देखे हो ना, हाँ। ये बार पी लिस, लेकिन पैंट में मुद, मोला साले ने कर दोस्त यार किस ना, तो मोला बेइज्जती अरे, असल तब लग गई। संग में नहीं लगा, नहीं पर समझे। बेकार है। ये आज मुद्दा रे, कल कुछ और हो सकत है। कभी बेइज्जती। हक डाली। ऐसी बात है, समझे? वो लेगे के लिख नहीं सब। हाँ, हाँ। ते मेरी थम दे पे तो अलग बात है। अलग चीज होथे। हम लिमिट में पीथन भाई, कुछ पीथन लिमिट में और पीथन। तय लिमिट में पीना चाहिए। लिमिट में पीना चाहिए। है ना? ये हमर घर कस दिखत हे ढोलढोला। अबे करिया हे। कले तो दुनों के दुनों झगड़ा होए, अब आज एक दोनों के दोनों बैठे हे। रुक तो, एकर का बात चलत हे, सुनन दे मोला भी। त सुन ना। हाँ। त तोर घरवाली मानिस, तोर डौकी हा? अरे, वो डौकी मान के काय कहत रहिस बताओ? हाँ। बहुत अच्छा मारे, ठूस ठूस के मारिस की के, लेकिन हमर मन के काय प्लान रहिस, ये डौकी मन का जानी जी। लेकिन सुन ना, हाँ। ढोल, ओए। त यार, वो मारे हस ना, तो दीवाल में गिरे हो ना, हाँ। देख, कहूँ, दे पिरात हे, तो कम से कम एक पौवा, कम से कम कर देना। एक पौवा? एक पौवा। तो टेंशन काबर लेता, दू पौवा पीने यार। अरे, मोर घर में जाके बाई कहत हे, समझे? हाँ। मैं नहीं आ रहे तो तोका ढोल ढोल मार डरतिस कहत हे। मैं कहे, "हव।" ओखर में खून सवार रहिस, मैं कहा, "अउ ओखर डौकी ते झगड़ा कर दे," मैं कहा। हाँ, हैं? सही बात बोले ते। हाँ। अब तो ठीक है ना? हाँ। अब मइके उइके जाके तो अब नहीं करे। नहीं जाए, अब बिल्कुल नहीं जाए। बस, तो ठीक है। हाँ, हाँ। तो फिर शाम के बैठा। शाम के फिर बैठबो। चल तब। ठीक है? हाँ। ले चल। अच्छा, तो तुम्हारी ये बात है, आओ घर में बतात हूँ। ए, भाई, दे ते एक गिलास पानी दे तो, पानी पी लेथों का। दे, पानी दे तो। अरे, अरे, ते बैग ले धर के कहाँ जात हस? नहीं, मोला आलतू फालतू समझ के बैठे हस ते। अरे, काय बात है ते बताबे? अरे, ते बैग ला धर के कैसे जात हस? ऐसने समझ लिया हस ते। अरे, त ते कहे रहे, मैं चल दूँ, मइके चल दूँ कि के, करिया ल मार, तहन नहीं जाऊँ कि के, त करिया ला तोर सामने में एकदम कूट कूट के मारे हँव, ते कहाँ जात हस? बहुत मारे हस ते करिया ला, बहुत। हाँ, वो दिन तो देखे हस। है ना? हाँ, हाँ। मारे हो, मारे हो। एती बर मोर सामने मोला ते मारे हस। हाँ। अउ ओती बर का करत हो तुम दुनों के दुनों बैठ के? अरे, कैसे उल्टे सीधा बात करथस? काय बात करे? दुनों के दुनों बैठ के दारू पीथव तुमन। अरे, मजाक समझ के रखे हो तुमन। अरे, ले लक्ष्मी, अब का होगे, गलती होगे, ते रुक जा, माना। गोड़ हाथ पाँव जोड़त हे, ते रुक जा लक्ष्मी, रुक जा लक्ष्मी, मत जा, मत जा, ये अंधेरा हो जाई मोर घर, कोन रही, कोन नहीं रही, रुक जा लक्ष्मी, रुक जा। मैं नहीं रुका, मैं जात हूँ। रुक जा लक्ष्मी, हे भगवान, मोर करम फूट गे दादा। जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक कराओ, सब्सक्राइब कराओ और शेयर कराओ। जय हिंद, जय छत्तीसगढ़।